आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो आज मैं हा आ चुके हंव लाइव, तो आप सबो से निवेदन हे कि जल्दी जल्दी जुड़व। तो एक झने जुड़ गे हे संगवारी हो, जय जोहार। जल्दी जल्दी आवव संगवारी हो, फिर करथन गोठ बात। आवव संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़व। कुंती नेताम जी हाय, कुलेश्वर साहू जी हाय, नितिन सैनिक जी हाय। जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी हो। टिकेंद्र यादव जी हाय, जय जोहार आप सब्बो झन ला। देव भैया हाय, जय जोहार। महेश कुमार जी राम राम भैया। टिकेंद्र यादव जी हाय, चैतराम जी हाय, आप सब्बो झन ला जय जोहार। जल्दी जल्दी जुड़व। नेचर ब्यूटी हाय, भानुमती जी हाय, नेहा गोस्वामी जी का करत हस मालती? फिलहाल तो अभी मैं लाइव आ हवं। कुलेश्वर साहू जी जय जोहार, जय छत्तीसगढ़। आदित्य देवांगन जी जय जोहार। हाँ भैया, जरूर गाहूँ। महेंद्र नेताम जी हाय, प्रकाश खरे जी हेलो, यशवंत साहू जी राम राम, जय जोहार भैया। श्यामलाल जी जय जोहार। भूपेश्वर वर्मा जी जय जोहार। गणेश साकेत जी जय जोहार। आप सब्बो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ भैया, सब बढ़िया हे हमर डहान। भानुमती जी पूछत हे, कैसे हो? मैं तो बहुत बढ़िया हव, अउ आप मन बताओ, आप मन कैसे हो? सुरेश ठाकुर जी हाय। टिकेंद्र यादव जी, हाँ, गाना जरूर सुनाहूँ। दुर्गेश, का लिखे जी? दुर्गेश तांडे जी हाय, जय जोहार। गोविंद निषाद जी जय जोहार। हाँ भाई, सब बढ़िया बढ़िया। दिनेश कुमार जी हाय। बेंजो प्लेयर, करनी के मैं फल पाहूँ वाला सॉन्ग सुना ना दीदी। हाँ, जरूर सुनाहूँ। महेश कुमार जी, ये बताओ खोरपा कहाँ पर है? खोरपा हे अभनपुर पास संगवारी हो, अउ हमर गांव हे पाटन साइड, तो खोरपा हा हमर गांव से थोड़ा से वही 10 किलोमीटर के आसपास पड़त होही, उतना तो महू नहीं ज्यादा जानव। हाँ, मैं खाना खा डरेंव। हमर घर हरे, आप मन पूछू का साग ए करके, तो हमर घर हरे आज मैं का साग खाहूँ, चुचुटिया आलू। हाँ, गाना जरूर सुनाहूँ। पहली सब झन ला जय जोहार कर लेथों, ओकर बाद गाना सुनाहूँ। तेजराम यदु जी, अब्बड़ दिन बाद दिखेस बहिनी। हाँ, सब बढ़िया भैया। भारती साहू जी, हाँ, जरूर गाना सुनाहूँ। नेहा गोस्वामी जी पूछत हे, खाना होगे? हाँ, होगे बहिनी। जय जोहार। प्रिया यादव जी, जय जोहार। जितेश निषाद जी, का करत हस दीदी? फिलहाल तो अभी मेहा लाइव आ हूँ यूट्यूब में। नितिन सैनिक जी, तोर घर ला घुमा ना दीदी। हाँ, मैं जरूर घुमाहूँ। जब मोला लगही कि घर ला घुमाओ करके, तो ओ दिन मैं जरूर घुमाहूँ। रवि जी, जय जोहार दी। जय जोहार। कुसुम विश्वकर्मा जी, गुड मॉर्निंग। अभी प्रोग्राम कहाँ चलत हे आप मन के? तो हमर प्रोग्राम अभी सिया के राम तो चलतेच रथे, कहीं ना कहीं जातेच रथन। शकुंतला सोनवानी जी हाय, पूरन साहू जी हाय, टिकेंद्र यादव जी, आपके मौसी ले बड़ दिन होगे नइ मिलत हन। हव संगवारी हो, मैं खुद नइ मिलत हों, ओ ह चल दे हे, कुछ काम से बाहर गे हवे। अपन गांव से भी बाहर गे हवे, खैरागढ़ साइड, तो ओकर से मैं नहीं मिल पावत हव। मिलहूँ ते दिन जरूर मिलाहूँ आप मन ला। रुपेश यादव जी, जय जोहार, गाना सुना, हाँ, जरूर सुनाहूँ। गिरीश निषाद जी, जय जोहार। तेज राम, मैं अरपा पैरी के धार गीत सुनना चाहूँ बहिनी, प्लीज। हाँ, जरूर सुनाहूँ। नेहा गोस्वामी, दुर्ग से कितना दूर है? हमर गांव हा दुर्ग से होही वही 30 के आसपास तो होही संगवारी हो, 30 किलोमीटर से। अंजू यादव जी, जय जोहार। हाँ, गोविंद निषाद जी पूछत हे, घर बन के तैयार हो गे का करके? तो नहीं हो हे संगवारी हो, अभी हमर घर बन के तैयार। संगीता यादव जी, हेलो, जय जोहार। रोहित साहू जी, जय जोहार। कुसुम विश्वकर्मा, सीजी गाना सुनाना दीदी। हाँ, जरूर सुनाहूँ। तो चलो ना, कुछ भी, जब भी मैं लाइव आथों, तो सर्वप्रथम मैं हा गाथों अरपा पैरी के धार। तो पहली आप मन कमेंट करके बताओ कि आवाज बने आवत हे कि नहीं आवत हे। कोई कमेंट करो जी कि आवाज आवत हे कि नहीं आवत हे, तब मैं हा गाना गाहूँ। बेंजो प्लेयर जी कहाथे, चैनल ला सपोर्ट, हाँ, एकर चैनल ला सपोर्ट कर दू संगवारी हो। आप सब्बो झन ला जय जोहार। धन्यवाद संगीता यादव जी। भारती साहू, हाँ, आवत हे ना? तो चलो ना, सबसे पहली गाथन हमन अरपा पैरी के धार ना, तो चलो वही से शुरुआत कर देथन। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूँ पावे परौं तोरे भुइया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूँ पावे परौं तोरे भुइया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। रायगढ़ हावे सुघर तोरे मौर मुकुट, सरगुजा अउ बिलासपुर हे बइहा, रईपुर कनिहा सही घात सुघर फबै, रईपुर कनिहा सही घात सुघर फबै। दुरुग बस्तर सोहे पैजनिया, नांदगांव नवा कर धनिया, महूँ पावे परौं तोरे भुइया। तो ये तो रिसे। अंडा आपके गांव साइड हे का? नहीं, नहीं पता, नहीं पता जी, कते साइड हे तेला। धन्यवाद नितेश निषाद जी। रेशमा व्लॉग्स जी, जय जोहार। कुसुम विश्वकर्मा जी, धन्यवाद। आप सब्बो झन ला धन्यवाद। थानेश्वर, जय जोहार, आप सब्बो झन ला धन्यवाद। आप सब्बो झन ला धन्यवाद संगवारी हो। अउ हो सके तो शेयर करो संगवारी हो, ताकि अउ लोगन मन ला पता चले कि मैं हा लाइव हूँ करके। मैं लाइव नहीं रहा ना, तो आप मन कमेंट करत हो कि रिप्लाई दो करके, तो उतना समय नहीं बन पाए। अच्छा, हेमलता साहू जी, जय जोहार। कौन से जिला हरे? हमर हरे दुरुग जिला संगवारी हो। और सुनाओ। हव, अउ जरूर सुनाहूँ। हाँ, आप में से कोनो कहे रहे हो कि नमो से मिलाबे करके, तो नमो अभी गे हे आंगनबाड़ी, तेकर कारण मैं लाइव आ हवं। नमो रथे ना, तो मोबाइल ला मैं पकड़ भी नहीं पाऊँ, ओ मंगथे मोबाइल ला। पता ले जा रे, अच्छा हाँ, पता ले जा रे, हाँ, जरूर सुनाहूँ। पूरा तो नहीं आए, लेकिन थोड़ा थोड़ा आथे। गर्मी बहुत ज्यादा है संगवारी हो, तो पंखा के आवाज ह मत आए करके पंखा ला बंद करके बैठे हों, तो बहुत ज्यादा गर्मी भी लगत हे। बेमेतरा जिला से। जस गीत सुना ना दीदी। हाँ, जरूर सुनाहूँ। जय श्री राम वासु भैया। विजय भैया, जय जोहार। हाँ, जरूर सुनाहूँ भैया। हमर वासु पटेल भी जुड़े हे भैया हा। जय श्री राम। रेखा यादव जी, हर वीडियो देखथों बहिनी। धन्यवाद आप सब्बो झन ला। अंडा, अंडा, हाँ, दुकान में हे। गांव वाला अंडा कहाथो ना संगवारी हो, तो अंडा नहीं पता मोला कदे कर हे तेला। मौसी कहाँ हे दी? मौसी ह तो अपन गांव में भी नहीं हे, मौसी आन गांव चल दे हे। अच्छा, धमतरी जिला से देखत हव। सुनीता ध्रुव जी, जय जोहार। सब बढ़िया हन बहिनी हम तो। आप मन कैसे हो, बताओ कमेंट करके। हिमांशु ठाकुर जी, जय जोहार। तो गर्मी बहुत ज्यादा है संगवारी हो। जल्दी जल्दी कमेंट करो, अच्छा अच्छा गोठ बात करबो आप मन से। तो चलो ना, अभी एक ठो गाना बहुत ज्यादा ट्रेंडिंग में चलत हे, वो हे राखे रहिबे, राखे रहिबे, राखे रहिबे ना, राखे रहिबे, राखे रहिबे, राखे रहिबे ना, मया राखे रहिबे रे संगवारी मोर, दगा झन देबे, मया राखे रहिबे, मया राखे रहिबे रे संगवारी मोर, दगा झन देबे, मया राखे रहिबे। राखे रहिहूँ, राखे रहिहूँ, राखे रहिहूँ ना, राखे रहिहूँ, राखे रहिहूँ, राखे रहिहूँ ना, मया राखे रहिहूँ रे संगवारी मोर, दगा नइ देवों, मया राखे रहिहूँ। तो कोन कोन सुने हव ए गाना ला, कमेंट करके बतावव। बेमेतरा साइड एको बार आए नहीं, ओ साइड तो नहीं गे हूँ संगवारी हो। सुनीता ध्रुव जी, धन्यवाद। अच्छा, पंख होते तो उड़ी आती रे, ओ तो नहीं आए संगवारी हो, ओ गाना हा मैं सुने भी नहीं हूँ ओ गाना ला। धन्यवाद हिमांशु भैया। जस गीत, हाँ, जरूर सुनाहूँ। रेशमा व्लॉग जी पूछत हे, क्या कर रही हो? अभी फिलहाल में हाँ मोबाइल में लाइव आ हूँ यूट्यूब में। आपके घर में माँ बाबूजी कैसे हे? हाँ, सब बढ़िया बढ़िया हे। ओमन ओ डहार खाना खावत हे अउ मैं हा एती लाइव आ हवं। नमस्ते कल्पना निषाद जी, अक्कू निषाद जी, धन्यवाद। हाँ, जरूर आहूँ बिलासपुर। अउ धन्यवाद आप सब्बो झन ला। सिहावा आए हस? हाँ, सिहावा गे रहे हूँ संगवारी हो, जब मैं हा लोक कला मंच में गे रहे हूँ ना, तो गे रहे हवं। हिमांशु ठाकुर जी बेंजो बजाथो बोलत हे। जय जोहार भैया। माँ बाबूजी को, हाँ, जरूर बोलहूँ। दीदी तोर छोटे भाई जैसे हो। अच्छा, हाँ। प्रियंका साहू जी, नमो ला दिखा ना दीदी। नमो हा अभी फिलहाल गे हे आंगनबाड़ी, आही त दिखाहूँ। कभी आपके साथ पियानो में, हाँ, अवसर मिलही तो जरूर बजाहूँ संगवारी। अब बिलासपुर आप पता नहीं, जब अवसर मिलही ना तो बिलासपुर भी आना होही। अंकित सिंह यादव जी, हाय। और कुछ सुनाओ। हाँ, जरूर सुनाहूँ। हाँ, हमर आप अक्कू निषाद जी, धन्यवाद। जय जोहार। जतना ज्यादा हो सके शेयर करो संगवारी हो, ताकि लोगन मन ला पता चले कि मैं लाइव हूँ करके। तो एक ठो गाना अउ ज्यादा, बहुत ज्यादा ट्रेंडिंग में हे। भारद्वाज वर्मा जी, तय कहाँ रहिथस? मैं रथों ठकुराइन टोला, पाटन के पास, जो कि दुर्ग जिला पड़थे। एक ठो गाना ना, जेन हा बहुत ज्यादा ट्रेंडिंग में हे, जेन ला मैं पहिली अउ गा चुके हूँ। जोड़ी जियरा चुराए रे, आघू पीछू घुमाओ तोर रहा नहीं जाए रे, मोहरी खवा के जोड़ी जियरा चुराए रे, आघू पीछू घुमाओ तोर रहा नहीं जाए रे, बही बना के तै देखना कैसे नचा डारे रे, मया के भाखा लगावत हौं मैं आ जाना रे, बही बना के तै देखना कैसे नचा डारे रे, मया के भाखा लगावत हौं मैं आ जाना रे। धरती मा तैं, तहीं अगास मा, हकीकत मा तैं, तहीं आभास मा। धरती मा तैं, तहीं अगास मा, हकीकत मा तैं, तहीं आभास मा। बइहा बना के तैं देखना कैसे नचा डारे वो, मया के भाखा लगावत हौं मैं आ जाना वो। तो ये रहिसे मोर छोटे से प्रयास। अउ कोन ह कहाथे? भारती साहू जी कहाथे, मोर संग चलव रे। हाँ, जरूर सुनाहूँ, मोर संग चलव रे। डेहरी के दिया लोक कला मंच हरे का दीदी? हाँ, ओमे ना मैं तीन बार गे हूँ डेहरी के दिया लोक कला मंच में। जय जोहार मंजू बाई जी, जय जोहार। टिकेंद्र यादव जी, का लिखे हो जी? मोला समझ नहीं आत हे गाना हा। पाखी होती, कोन से गाना ला कहत हो? ये गाना मोला समझ नहीं आत भैया, तो ओकर बर माफी चाहत हो ना। शायद आप मोरे करम हा हावय दगाबाज रे, वही होही शायद, मोला लगत हा आपके जो लिखे हा ओला देख के। नितिन सैनिक जी, धन्यवाद। आप सब्बो झन ला धन्यवाद। धन्यवाद खुशी बेटा। अंकित सिंह यादव जी, अभी चलत हे कुछ कुछ हा, लेकिन दीदी तोर बबा ला देख के लगथे कि मोर बबा कस, मोर बबा ला मैं बहुत मिस करत हव संगवारी हो। हमर बबा हा भले सियान हो गए हे, लेकिन बहुत ज्यादा चिंता करथे हमर मन के। सुनील केवट जी, राधे राधे, राम राम। अच्छा, रुपेश कुमार जी मोर मौसी गांव के हरे, तो राम राम भैया। अक्कू निषाद जी, मोरो चैनल ला सपोर्ट करहू। हाँ संगवारी हो, एकरो चैनल ला सपोर्ट करो। कोन भाई हरे जेन हा, अच्छा, भारती साहू जी हरे का ते कि वो कमेंट करे रहिसे, "मोर संग चलो रे।" तो चलो गाय के कोशिश करथन, वैसे तो ज्यादा अच्छा से नहीं आ पाए, फिर भी से कोशिश करथन ना। मोर संग चलो रे, मोर संग चलो, मोर संग चलो जी, मोर संग चलो। अउ गिरे थके मनखे मन, हाँ परे डरे मनखे मन, मोर संग चलो रे, मोर संग चलो, मोर संग चलो जी, मोर संग चलो। तो ये गाना बहुत ज्यादा प्रैक्टिस ही नहीं है संगवारी हो, ये गाना ला मैं कभी भी नहीं गा हवं। राधे राधे आप सब्बो झन ला। तो 20 मिनट के हो चुके हे संगवारी हो हमर वीडियो हा। संजू जी हाय, जय जोहार। इंस्टाग्राम में फॉलो करने के लिए का लिखे हो जी? सपोर्ट मी बोलत हे। ज्योति ठाकुर जी, धन्यवाद। मोना साहू जी, हाय, जय जोहार। जय जोहार आप सब्बो झन ला। भारद्वाज वर्मा जी, कनिहा म करधन अउ पाँव म सांटी वाला गाना सुनाना। हव, जरूर सुनाहूँ। का लिखे हो जी? भेख राम निषाद राज जी, नमस्कार। नमस्कार भैया। सुखदेव साहू जी, जय जोहार। दी, आपका इंस्टाग्राम आईडी क्या है? मोर इंस्टाग्राम आईडी हरे संगवारी हो, मालती 8808। मोर इंस्टाग्राम आईडी मालती 8808। पाखी होती संगी मैं ह उड़ी आतेंव अंगना तोर जग बैरी। नहीं सुने हों संगवारी हो, ये गाना ला मैं बिल्कुल नहीं सुने हों। सुनहूँ ना तो जरूर गाहूँ। रिखी राम साहू भाई हा कमेंट करे हे, जय जोहार। जेन हा हमर सिया के राम मानस परिवार के ढोल वादक आय, नाल वादक, जय जोहार। बरातू साहू जी, जय जोहार। जल्दी जल्दी कमेंट करव, काबर कि जाए के बेरा हो सकत हे। तुहर घर कौन पारा में हे दीदी? तुहर गांव में गे रहे हव अभी? हाँ, तो हमर गांव हे संगवारी, हमर घर हे सबसे आखिरी पारा, जेन ला बैगा पारा बोलथे। रवि भैया, जय जोहार। गांव का क्या नाम है? हमर गांव के नाम है ठकुराइन टोला, जेन ला शिव धाम टोला घाट के नाम से जाने जाथे। लेखराज यादव जी, मैं हरव, आप मन पूछत हो ना, मैं हरव ठकुराइन टोला के। ज्योति ठाकुर जी भी पूछत हे, तो मैं पाटन के पास जो ठकुराइन टोला, जेन ला टोला घाट के नाम से जाने जाथे, वहीं के हरव। खाना होगे दीदी? हाँ, होगे भाई, हमर मन के खाना, हमर घर हरे चुचुटिया अउ आलू। सुखदेव साहू जी का पूछत हे? डारी रे डारी रुखवा के डारी रे, सीजी गाना सुनाना। हाँ, जरूर सुनाहूँ। चेतन मांझी जी, हाय, जय जोहार। चलो ना, डारी रे डारी। डारी रे डारी रुखवा के डारी गा, जेमा झूमे रे मन भौरा, जेमा झूमे रे मन भौरा, उड़ी आबे काली गा तोर चेहरा, आँखी मा झुलत रहिथे ना। हो तोरे चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। संझा के बेरा ता रोई फूले का वो तोरे चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। हो तोरे चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। तो आप सब्बो झन ला जय जोहार। कटई गांव के नाम? नहीं भाई, नहीं सुने हों मैं तो। थानेश्वर यादव जी, नमस्ते। लेखराज यादव जी, आप बहुत अच्छे, धन्यवाद, धन्यवाद। भारद्वाज वर्मा जी, धन्यवाद आप सब्बो झन ला। तो जाए के बेरा होत संगवारी हो, नमो भी आगे, अब वो बहुत मस्ती करही। आंगनबाड़ी से आ चुके हे नमो हा। महेश कुमार नागरची जी शायद नाल वादक हरे। जय जोहार भैया। मैं हा आप मन के पाँव परत हूँ भाई, ऐसे मत बोलो। ज्योति ठाकुर जी, आपका सब्सक्राइबर हूँ। अच्छा, धन्यवाद। एडिट किस ऐप से करते हो? मैं हा अपन वीडियो ला काइनमास्टर से एडिट करत हूँ संगवारी हो। अच्छा हाँ, कनिहा मा करथन ना। दीदी जस गीत सुना ना। हाँ, अब जाए के बेरा होवत संगवारी हो, तो जल्दी जल्दी गाना सुनाएच ला लगही आप मन ला। आज वासु भैया यहाँ रिकॉर्डिंग म जाथन। अच्छा, हाँ। अच्छा, किरण जी, जो कि रायपुर से हे, जय जोहार। जुगल निषाद जी, जय श्री राम। हाँ, कनिहा म करधन के हो ना। छोटू भाई साथ हावन सकरी म। अच्छा, छोटू भाई ला भी जय श्री राम, आप ला भी जय श्री राम। जूलॉजी वाले सर है कि? हाँ, हेवे संगवारी हो, जूलॉजी वाले सर अभी भी हेवे। जुगल निषाद जी, जय श्री राम। लोकेश्वरी धीवर जी, हाय। चलो ना। कनिहा म मोर करधन अउ पाँव म सांटी मोर, मुड़ म बोहे गघरी हिरनी कस आँखी मोर। ये माँ का मोहनी डारे गा, का जादू भरे गा, चाल लहरिया मोर। कनिहा म मोर करधन अउ पाँव म सांटी मोर, मुड़ म बोहे गघरी हिरनी कस आँखी मोर। धन्यवाद संजू जी। आधा सरग ले उड़े ला भरही ना, हाय रे, हाय रे, उड़े ला भरही ना, हाय रे, हाय रे, उड़े ला भरही ना। मोर जवानी के कलपना जवारा, तुही ला परही ना, हाय रे, हाय रे, तुही ला परही ना। तो आप सब्बो झन ला जय जोहार संगवारी हो। जाए के बेरा होवत हे, नमो आ गे हे, अब ओहा मोला मोबाइल चलाए ला नइ देवय। बॉटनी कौन पढ़ाते हैं अभी? अभी बॉटनी ला पढ़ावत हे जयंत सर हा। जय जोहार उत्तम श्रीवास जी, आपके मौसी का डांस बहुत अच्छा लगता है, धन्यवाद। तो संगवारी हो, बेरा, आप मन बहुत दिन के कहात रहे हो कि लाइव आ, लाइव आ करके, तो आज बेरा मिलिस हे, तो आहूँ, अउ जब मोला समय मिलही तो मैं जरूर बीच-बीच में लाइव आते रहूं। रवि वीडियो सीजी, जय जोहार। धन्यवाद लोकेश्वरी जी। आरती वर्मा जी पूछत हे, कहाँ के हरे? कौन कहाँ के हरे जी? युवराज कुमार जी, हाय। रेशमा व्लॉग जी, बाय। अच्छा, जयंत सर ह कहाँ के हरे? जयंत सर कहाँ के हरे, नहीं पता, लेकिन अभी फिलहाल पाटन में ही रथे। तो अब जाए के बेरा हो गे संगवारी हो, आधा घंटा के वीडियो बन चुके हे। तो आप मन मोला विदा देवव, मया दया बनाए रखहू। जेन मन चैनल में नवा होहू, तेन मन सब्सक्राइब जरूर कर दुहू, अउ अच्छा लगिस होही तो लाइक जरूर करहू संगवारी हो। तो अब हो गे जाए के बेरा।